100 हजार 1 लाख 2 करोड़ ले लेना जी, बड़ी पैसा हो भाई 2 करोड़। बिहार बदलना है, घूस नहीं लेना है। जियो जियो। एक बार फिर से जोर से। अब बिहार बदलना है, घूस नहीं लेना है। अब बिहार बदलना है, घूस नहीं लेना है। है कि तू जब फौज खड़ा कर रहा हो, जरा हमने कही थी कि प्रोडक्ट हाँ जो फैक्ट्रिया खोल ले हो तुम, हाँ त ई हम कहली कि जे बढ़िया पीस होगा है, बेस्ट मटेरियल जो होगा है, एकदम मानक पर खरा उतरा है, जरा तू ओके टेस्टेड करके भेजा हूँ, ऊ ना जाए बाजार में। अरे जितना डिफेक्टिव पीस है वो बैक डोर से पहुंच जा रहे है, पेपर लीक हो जा रहे है, सेटिंग हो हाँ जा चल, रहे ई है। सब बगल ई कहाँ ले लूँ है? कैसन लग रहा पहले ये बताओ, ऊपरे देख। करकट हो एकदम। आ देख के एगो फैक्ट्री नियन फील आ रहा है। हाँ लगतो पुराना जमाना कोई फैक्ट्री न रहा है, वर्कशॉप नियन। वर्कशॉप हाँ, जकरा में आरी उरी काटाली मैकेनिकल इंजीनियरिंग हाँ, वाला हाँ। में। हाँ तो ई एगो प्रोडक्ट के फैक्ट्री में तोरा लेके एलियो, ठीक हो? मशीन उशीन ना दिखाओ भैया। मशीन दिखता हो बताई भाऊ, पहले बात तो सुन ले, बीचे में तो टोके लगाए। बोला। ई है दरोगा, हाँ। सिपाही, हाँ। आईएएस, हाँ। आईपीएस, कोई भी प्रशासनिक सेवा हो, हाँ चाहे लॉ एंड ऑर्डर के मेंटेन करे वाला कोई पद हो, हाँ तो ओकरा में जब बहाल हो हथिन हाँ। ओकर ही फैक्ट्री है। ई ऐसन जगह में ऐसन संस्थान में तोरा लेके एलियो, समझ ली? ओ अब दिक्कत ही हो रहे है ना आजकल हाँ कि जे प्रोडक्ट पैकेज होके निकल रहे है, हाँ तब बाहर में पता चल रहा है कि ढेर डिफेक्टिव पीस आ रहा है, ढेर के लीकेज भी हो जाए। हाँ लीकेज निकल रहे है। हाँ तो यही पता करना है कि भाई लीकेज हो कैसे रहे है। आज नहीं रॉ मटेरियल में खोट होगा। रॉ मटेरियल में खोट है कि नहीं है यही तो चेक अभी हो जाएगा। क्वालिटी क्वालिटी कंट्रोल करे इवे के लिए हमनी मैकेनिकल इंजीनियर नहीं हो। तब तो क्वालिटी कंट्रोल अच्छा समझ- हाँ तो ये रॉ मटेरियल है यहाँ बैठल, हाँ यही ना प्रोडक्ट हो, ये खट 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 पैक होके दरोगा बन के निकल गए खट से, एकदम बिल्कुल। हैं? हाँ। सिपाही बन के निकल गए खट से। हाँ सील्ड लग रहा सड़क से। हाँ? एसपी सड़क से डीएसपी हाँ। सड़क से आईजी आई आईपीएस एकदम लग गलो खट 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 सितारा। तो दिक्कत कहाँ हो जा रहा है भाई? न मशीन में गड़बड़ है कि मटेरियल में गड़बड़ है कि प्रोडक्ट बनाने में गड़बड़ हो रहा है। तो प्रोडक्ट उठा उठा के देखे पड़ते ना। हाँ तो एक एक करके चेक कर जाए, रॉ मटेरियल देखना पड़ेगा। बढ़िया चेहरा वाला के उठाएगा कि खराब चेहरा वाला के? थोड़ा से का फर्क पड़ता है, चेहरा में तो रखा है। दिल को देखो चेहरा न देखो, चेहरों ने लाखों को लूटा, दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल सच्चा और चेहरा झूठा। यही झूठ में सब फंस गए थी। हाँ। समझ ली? सवाल अब ला जाथिन कौन सही हाँ। कौन गलत है। तो दिक्कत कुछ होवे जा नहीं। कौची भैया? जब ई प्रोडक्ट के पैकेज कइल जा है, हाँ। जब बनावे लगी जा है, जब एकर डिजाइनिंग बना है, हाँ। तो जब कुछ फैक्टर से अगर गुजरे पड़ा है, हाँ। तो ओते पर ही घपला हो जाए, समझल नहीं? हाँ जैसे कि होले कभी कभी जब जहाँ परीक्षा लेवल जा है हाँ। कोई चीज के, हाँ। कि भाई ई परीक्षा पर ही खरा उतर रहे प्रोडक्ट की ना खरा उतर रहे तो मार्केट में भेजी, हाँ। ना खरा उतर रहे तो डिफेक्टिव पीस में डाल डाल देही। लेकिन इसके साथ जो है गड़बड़ हो रहा है। का हो रहा है? ये जो फैक्ट्री है, हाँ। एरा में ये अच्छा पीस है, जो बढ़िया मटेरियल है, हाँ। उसको साइड कर दिया जा रहा है, और ये डिफेक्टिव पीस है उसको बाजार में भेज दिया जा रहा है, जिसके कारण क्या हो रहा है कि लॉ एंड ऑर्डर चरमरा जा रहा है। कौन सी हो रहा है? चरमरा जा रहा है। मतलब आप कहना चाह रहे हैं कि ढेर घूसखोर पैदा हो जा रहा है, हाँ। ढेर धांधली करे वाला पैदा हो जा रहा है, हाँ। ढेर क्वेश्चन आउट करे वाला पैदा हो जा रहा है। हाँ। हाँ तेरी के, हम देखने से सही में सोचते हो कि फैक्ट्री में नहीं लाए तू, है ना? अब समझ में लाओ। हाँ तो चल ही प्रोडक्टवन से ना पूछा ही भाई कि ओहनियों के प्रोडक्ट भी देख रहे है हाँ। कि का हालत हो रहे है। हाँ ये अपना आप के घिस के रगड़ के तगड़ा तैयार करे है, हाँ भाई एकदम लेकिन हो जाए रिजेक्ट। सही बात है। काहे? काहे? काहे कि यहाँ पर डिफेक्टिव पीस के चुने के प्रचलन चल गए है। ये सब कर ले क्वेश्चन लीक, हाँ कितनो कर ले धांधली, कितनो कर दे सेटिंग, हाँ एनी अगर फड़फड़ाइथिन ना तो उड़ जरूर जाइथिन। मतलब कि अगर फड़फड़ाना इन्हें जरूरी। ठान लेथिन हाँ। कि नहीं लेना है, हाँ नहीं लेना है घूस, नहीं लेना है ना लेने देना है। हाँ वही नहीं लेना है, नहीं लेने देना अब है। बदलेगा बदलेगा। एनी अगर कह दे हाँ कि ना ना सरकार कैसे बदलेगा, खाली सरकार के कोसला से कुछ ना होवेगा। हाँ एनी कहेगा कि एकदम इसको बदल देंगे। हाँ एकदम न होने देंगे, बिल्कुल। न सेटिंग होने देंगे। हाँ। न पैसा देंगे, नहीं न देंगे। क्वेश्चन लीक नहीं होने देंगे। हाँ। तो स्टूडेंट ही रोक सकता है। बिल्कुल हो सकता है। काहे कि जयप्रकाश नारायण जो क्रांति कैल थी ना ना, हाँ। कब पहले पढ़ा लिखल कम ही तो उन्नीस सौ हम चौहत्तर पैदा में ना ले लेते घड़ी पैदा ना ले लियो हो से का गांधी जी के बारे में ना जाना है ना ना जाने हम ना ना। अहीं तू मूर्ख भारी। तो हमरा हाँ की तो- पता हो? बताओ। हाँ तो पता तोरा कुछ ही रहा हो। तो 1974 के क्रांति जब होले ना, हाँ। जब प्रकाश आंदोलन, हाँ तो स्टूडेंटे के बल पर होले हल। ओ तो सरकार अगर देख रही थी वीडियो के तो जान लेथिन, सुन लेथिन कि जितना प्रोडक्ट दिख रहा है इस समूचा प्रोडक्ट बगावत पर उतर जितो अगर तुहनी सही से पैकेजिंग करके एहनी के यथावत स्थान के पोजीशन के न देना शुरू कर दिलूँ। फैक्ट्री तो तैयार हो, संचालक तो हम ही हूँ का तो बस फैक्ट एहनी के प्रोडक्ट के काम क्या है? लॉ एंड ऑर्डर के संभालना। संभालना। लेकिन अगर आप नहीं संभाल पाइएगा जी सरकार जी, तो ये जो अंदर सिस्टम के अंदर यही लोग बैठेंगे आने वाले समय में। अब यही से सिस्टम बदलना शुरू कर देंगे, सिस्टम के बाहर से रह के। और ये लोग अभी से दिमाग में बैठा लेंगे। हाँ। जहाँ घूसखोरी होगा, काला बाजारी होगा, 150 में काम मैनेज होगा, ये वहाँ भी लताड़ेंगे। एगो पॉइंट आया है जातिवादी, जातिवादी हमको भी सुनने के लिए मिला है कि बहुत बड़ा जातिवादी सर्कल है अंदर में, तो वो भी अगर होगा तो ये लोग लताड़ेंगे आपको, मार खाने के लिए तैयार रहेगा आप लोग। मार के उमच देंगे, मार के उमच देंगे। सुन लीजिए आवाज आ रहा है। इधर आइए, इधर आइए। हाँ। कहाँ लगा है? साम दाम दंड भेद चार गो उपाय होबा है। हाँ तो शाम से तो सुने वाला है नहीं है ना, तो दंड पर कखनी निकाल रहा हो तो नहीं ना सुन तो जहिया गुरु जी के आदेश आ जाए वही दिन निकाल कर बजा देंगे बैंड। तो सुन ला कहाँ से की हो है, कहाँ हाँ। की होता है, हाँ सब पता है। सब पता है तो नहीं ना सोचू, खाली गुरु जी आदेश करथिन बस बस। जाकर ई फैक्ट्री के मालिक जो हैं, जो चीफ इंजीनियर हैं, तो इंजीनियर- जो ई प्रोडक्ट के डिजाइन कर रहे हैं, उनका कहीं आदेश हो गया। अभी तो सब्र के बांध तो नहीं बांध ले सब हो। बांधले ही देख हाँ। रही हो भैया के कब होता है, कब हाँ। होता है, कब ना होता है। कता साल से तैयारी करते हो? हो गेल 5 साल भैया। क्या बात कर रहे हैं? हाँ, त ई तो सब्र झूठ के बांध थोड़े बोल टूट ही रही। वाला हो निशान। ई पानी जो हो सब्र के, ई खतरा के निशान से ऊपर पहुंच गेल हो। अभी- पहले तैयार रहिए, सुनामी आए वाला हो। आ एगो भैया एगो और बात, हाँ जहिया ई खत्म होई, बहुत जल्दी खत्म होखे वाला बा, इहो बात बता देते हैं। हाँ हाँ तो हम ऐसी कहली रे, ई पनिया जो है ना सबर के, ई खतरा के निशान के ऊपर बह रहे है ना। एकदम बहता। हाँ तब एरा में बह जेबू तो हनियो। अब ये बहरिया गई रही एगो दरोगा के अभ्यर्थी, हाँ भेटा गेल यहाँ कहत तारे कि छटा गई हाई जंप में। हाँ हाँ बताइए। अब बताओ कैसे हाई जंप, जबकि हेजा से 5 फीट क्लियर क के गइल बाड़े, 4.5 फीट क्लियर क के गइल, ओइजा जाके छटा गेल। ओहनी के आ का दिक्कत है? हाँ। हाई ना मारब, हाँ बोल्ट ना मारे देब। अच्छा टाइगर जे जंप रसिया के से रोक लगल देलकै। रहे। हाँ, टाइगर जंप, टाइगर के रोक देलकै। हाँ कहल कि सीजर जंप करिए, सीजर जंप तो करिए। भाईवा तू पहले ना कहते हैं यार कि टूल पर कोहड़ा रोपा है, भोज जहिया रहा है जहिया तो तू भोज के दिन कोहड़ा न रोपा ये है। नीतीश कुमार भोज बेरी कोहड़े रोपते हैं। हाँ तो ये बात सही अब नहीं के है, हाली ठीक ना 40 है। पे आए हैं, हाँ। अब के हाली आ जाएंगे 4 पर। 4 पे काहे ला, चारों की कौन जरूरत है? ना उनका आ विदा कर जाएंगे, दे। 4 पे आ जाएंगे। ना आना ही क्या जरूरत है यार, हम तो ये कहते हैं हाँ ना वे वही बढ़िया है। हाँ वो बढ़िया है। रिटायरो का समय होगा, एगो रिटायर कर दे। यार 2025 में कहावत है ना कि लुगाई बन जो लेकिन एक समत बनी है। बोलना ही ये कहीं ये कहाँ कहावत पढ़ा वो हम जरिमा नहीं देखा ही फेसबुक पर। अच्छा तो आप तोरा चल चीफ इंजीनियर से भेंट करा। तो हम भेंट तो करबे, कारखाना के मालिक के है। हाँ कारखाना के मालिक से मिलावे हो। हाँ। बाकी हाँ भैया। हाँ ये लड़कियां सब पढ़ाते हैं। हाँ तो तोरा की लग रहा है? ये सब तैयारी कराते हैं ना ये सब ऐसी आई ना बैठा अंताक्षरी खेले बुढ़बा। अच्छा जरा तोरा की लगा हो कि महिला के से कम है आज? ना काम तो ना थी। तो फिर तू ई शंका लैली ही कैसे दिमाग में? हाँ, तोरा ना खाली के- तोरा खाली लड़की के नाम चाहिए, बोले लगी कि का प्रिया, का पूजा, का रश्मि, उनको भूल गई। ओनी पढ़े गेल थी, देखिए इन्हें पढ़ रही थी, यानी सब बैठल हथिन अपन अपन लक्ष्य लेकर के। ना तो हमार लगलो ना कि सब दरोगा बनथिन, आईएएस बनथिन। हाँ तक न लगला? ना। काहे काहे लगला? आप यहाँ पर क्या की का तैयारी करने आए हैं? बीपीएससी का। बताएं। बीपीएससी कभी सुन ले हैं बीपीएससी के? हाँ सुन ले ही ना। सुननी है? भारत प्रचार संचार कॉरपोरेशन है ना। ता रह दे इस एक एक चक्कर में रहवा तोनी के निकालबो ना कर तो दरोगा एरा से कम बात करिए। बाकी ठीक हो तोनी सब पढ़ा और शुभकामना हो के निकाला। बाकी जे भी दिक्कत है वो जल्दी जैसे ही कहलथिन कने गेलथिन भैया, बड़ा बढ़िया बात कहलथिन। भाई जी क्या नाम है आपका? हाँ, विशाल सिंह, विशाल हृदय से बोले हैं, विशाल सिंह विशाल हृदय से बोले हैं कि मार के फोड़ देवे। आ सब पता है कहाँ से कौची होबे, खाली गुरुजी के आदेश चाहिए। तो एगो चीज बताऊँ तोहनी सब कि अगर तोहनी जे जे नौकरी पाए ला चाहा हूँ, अगर वो मिल गलो तो जे उद्देश्य हुआ तोहनी के बदल तो घूस लेम हूँ 100 हजार 1 लाख 2 करोड़ ले लेना जी, बड़ी पैसा हो भाई 2 करोड़। बिहार बदलना है, घूस नहीं लेना है। जियो जियो, एक बार फिर से जोर से। अब बिहार बदलना है, घूस नहीं लेना है। अब बिहार बदलना है, घूस नहीं लेना है। एक बार साथ में बोलेंगे, अब बिहार बदलना है, अब बिहार बदलना है, अब बिहार बदलना है, अब बिहार बदलना है। जो घूस लेगा क्या करना है? खराब कर देना। यही हथिन चीफ इंजीनियर, चीफ डिजाइनर, जे भी कह सकही, यही बनावत सब प्रोडक्ट। हाँ, जनरल मैनेजर बोलही, प्रोजेक्ट मैनेजर बोलही, जे भी बोलही, वो प्रोडक्ट के बनाए वाला यही हथिन। वाह ना सर, तो हम देख लियो रॉ मटेरियल बहुत सारा अंदर में। अब ये सब बड़ा देखे में सब सुंदर सुंदर, बड़ा बढ़िया विचारधारा के सब रॉ मटेरियल रख लो। रॉ मटेरियल में चेहरा सुंदर की विचारधारा सुंदर, विचारधारा के बात करते हैं आप तो। चेहरा वाला हाली कंफ्यूजन है, क्लास में दूर कर दे, दूर कर दे। हाँ, देखो रॉ मटेरियल हमारे पास जो है, जितना भी रॉ मटेरियल है, कलर से कलेक्टर तक, सिपाही से एसपी तक, तो हम गरीब, अनाथ, असहाय, दिव्यांग, ट्रांसजेंडर सहित के परिवार, वीरांगना से पैसा ना ले। मतलब कोई से पूछ, मतलब कौची कौची कर लूं? एक एक करके बताओ। गरीब, गरीब, अनाथ, अनाथ, असहाय, असहाय मतलब जिसका कोई नहीं है, जिसका कोई नहीं, माँ बाप नहीं है, कोई जिसका नहीं, कोई, कोई नहीं, उसका मदद नहीं करने वाला, ठीक है उसको। हाँ, दिव्यांग, दिव्यांग मतलब जो विकलांग लोग हाँ, हैं, हाँ, ठीक है। विकलांग नहीं बोलना जाता है, दिव्यांग बोला जाता है, डिफरेंटली है बट। अच्छा अच्छा, हाँ। और ट्रांसजेंडर, ट्रांसजेंडर, अच्छा अच्छा ट्रांसजेंडर, हाँ हाँ, किन्नर, किन्नर लोग, किन्नर लोग। तो जे हम पैदा ले लियो ना तो आइले तुम दुआरी पर। हाँ हाँ, सब सब जगह बधाई वो कार्यक्रम हो। अर्धनारेश्वर के, अर्धनारेश्वर, अर्धनारेश्वर शंकर जी के सब अथी थे। हाँ सर, तो वो सब भी दरोगा बना थे ना। अब की सरकार, सुप्रीम कोर्ट और सरकार के आदेश से 1% सीट इ लोग के दे देवल गए है कि तो हर जिला में एगो किन्नर सब इंस्पेक्टर और 4 कांस्टेबल रहते हैं। वाह आई जी, तो ये बहुत बड़ा तू पढ़ा रहलू है। हाँ तब पढ़ोई ना हम। हाँ सर, तो सब लड़कों हमरा ना लगा है कि और कहीं कोई एडमिशन लेती है पढ़ाती है सब। तो हमरा का मतलब, हमरा भारत बनावे के है। वाह सत सत नमन हो, इतना बढ़िया काम कर रहे हो सब आवे हम। हाँ सर, तोरा दिक्कत ना हो तू ट्रांसजेंडर पढ़ाबो त क्लास में कोई के गार्जियन आके न तोरा कहा तुम कि ना हमने अपन बुतरू का वहां ना पढ़ाएंगे। जब वहां अगर कोई के गार्जियन के दिमाग इतना सड़ल होतई कि आ हमरा तो कहतो कि हम तोरा संस्थान में ना पढ़बो, काहे कि तोरा संस्थान में किन्नरो पढ़ाई, तो हम कहेंगे तू अपन प्रोडक्ट के ले जा, तोरा प्रोडक्ट हमारे संस्थान लायक ना है, क्योंकि हमारा भारत बनावे के है। हिंदू पढ़ाओ कि मियाँ पढ़ाओ कि सिख पढ़ाओ कि ईसाई पढ़ाओ कि बैकवर्ड पढ़ाओ कि एससी पढ़ाओ कि किन्नर पढ़ाओ कि लड़का पढ़ाओ कि लड़की पढ़ाओ, जो भारत के हवा वो पढ़ा हुआ, जो भारत खातिर हवा वो पढ़ा हुआ, जो भारत खातिर रहता है, भारत के साथ खातिर मरता ही अगर पढ़ा हुआ तो हम निश्चित रूप से ओकरा पढ़ाबे। अगर सब साथ छोड़ भी देता हूँ तब भी उहे लोग के पढ़ाबे, लेकिन एक नया भारत बनाबे। वाह सलाम हो सर, तो रॉ मटेरियल देख करके हमारा दिल गदगदा गेलो। Thank you भैया, thank you. हमारा जोश आ गेलो कि काज ने हम तोरो पास पढ़ते हैं ना। तू लोग भी हम देख लियो ना, बहुते के देख लियो, जितना बात देख लियो, हम ढेर लोग आता है, लेकिन तू लोग देख लियो कि तू लोग सब लोग जो घटना जो घट रहा है, हाँ, ओकरा पर फोकस डलता है। हाँ, अब तू लोग के देख लूँ हम कि तू लोग घटना घट रहा है ओकरा पर फोकस डलबे कर रहा हूँ, एकरा बाद का होवे के चाहिए ओकरा खातिर मार्ग प्रशस्त करा। अर्थात गुरु के रूप में अगर हम पढ़ावे ही हो तो तू लोग भी दिग्भ्रमित लोगों के अंधकार से प्रकाश की ओर ले जाकर काम करो। हम जो अनुभव कर ली वो हम अपने दिल से बताए, कहे हम झूठ सच काहे के बोलबो भाई। ये हमने के गुरु और माता पिता के संस्कार है। हाँ, ई संस्कार कहे भगवत गीता में भी लिखल है कि संस्कार माँ के गर्भ से आता है। एकदम। त एगो आउ बात तू कहलू कि जे शहीद के परिवार सब हथिन, उनकर भी अगर परिवार के कोई चाह हथिन तो एकदम जो है से कि मदद के लिए एनी टाइम रेडी है। अगर वो लोग देखो। सक्षम है तो कोई दिक्कत नहीं है। ना, अगर ना, सक्षम सक्षम से बात ना, सक्षम शहीद के परिवार तो वही दिन से पूरा भारत के परिवार हो जाए जो जिस दिन उस वीरांगना के पति शहीद हो जाते हैं। हाँ सही बात। उस दिन वह केवल शहीद का परिवार, एक छोटे से गांव में शहीद का गांव, शहीद का परिवार, शहीद का भाई, शहीद का बहन, शहीद की माँ, शहीद की के पिता, शहीद का शहर, हाँ। शहीद का राज नहीं होता, वह भारत माता का पुत्र होता है, वास्तविक शहीद। जैसे भगत सिंह, सुखदेव, राजगुरु कहाँ के हथुन, कौन मोहल्ला के हथुन, कोई जाना नहीं। ना जी, आज तक ना। लेकिन भगत सिंह और सुखदेव और राजगुरु के आज 23 मार्च हो। तब? आज इतना हाँ। दिन भयानक दिन दू दू गो क्रांतिकारी हमरा घेर लेल तो हमरा लोग का जवाब देबै हम, लेकिन मन में जो आब हो ना ना बोल देली। हाँ, हम नहीं सोचा है कि का पूछी सर से ना, तो हकीकत ये है। तो व्यवस्था बड़ी अद्भुत है और हम ई प्रयास में हुआ कि कुछ क्रांति करियो, काहे कि हमरा कभी कुछ व्यक्तिगत समस्या भी हमरा साथे है। एगो एगो कोई कहलथिन है कि विचार से बड़ा कोई क्रांति नहीं नहीं है। है। आ इतना बड़ा विचार के धारा बहा चुके हैं ऑलरेडी। हाँ। कि एकदम भूल जाओ S C S T backward forward Hindu Muslim Sikh ईसाई फलाना ढिमाका सब भूल के बस हिंदुस्तान, बस हिंदुस्तान, हिंदुस्तान प्रायोरिटी पर हिंदुस्तान है। हिंदुस्तान, कौन यादव हो, कौन राजपूत हो, कौन ब्राह्मण इससे का हो, मतलब? कोई मतलब नहीं है, सिर्फ हिंदुस्तानी है। यही विचारधारा क्रांति लेती सर। तो हम और एगो सवाल तरह से पूछल चाहिए कि तू जब फौज खड़ा कर रहा हो, जरा हमने कही थी कि प्रोडक्ट हाँ जो फैक्ट्रिया खोल ले हो तुम, हाँ, तो ई हम कहली कि जे बढ़िया पीस होगा है, बेस्ट मटेरियल जो होगा है, एकदम मानक पर खरा उतरा है, जरा तू ओके टेस्टेड करके भेजा हूँ, ऊ ना जाए बाजार में, अरे जितना डिफेक्टिव पीस है वो बैक डोर से पहुंच जा रहे है, पेपर लीक हो जा रहे है, सेटिंग हो हाँ जा सर, रहे ये है। सब बड़ा दिक्कत वाला बात अभी है। फिर हाले टाइगर जंप होले है और अब हम लड़कन के रोते देखलियो है। खैर दरोगा बने वाला के तो करेजा तगड़ा रखना चाहिए, रोना ना चाहिए, लेकिन शायद उसको मेहनत जो किया है ओकरा फल नहीं मिला वो। उस पर जो पानी फेरा ना, जो उससे बर्दाश्त नहीं हुआ था। हम देखे कितना के बिलख थे तो टाइगर जंप वाला में। तो ये सब धांधली पर आपका क्या प्रकाश मतलब हम है? विस्तार से बताइए कि संक्षेप ना ना विस्तार बताइए कि देखो, क्वेश्चन हमने के समय भी आउट होता था। हाँ हाँ, हमने के समय भी आउट होता था। हम लोग भी चिल्लाते थे, खामोश होते थे, ये करते थे, वो करते थे, रोड पर जाते इंकलाब जिंदाबाद, सरकार जो सरकार है वो सरकार चोर है, उसके बाद बोलते थे, परीक्षा देते थे। लेकिन उस समय भी हमने देखा, दो आत्मा से बोल रहे हैं मंदिर में बैठ के, कि बकरी चराए वाला के, सब्जी बेचे वाली के, गोईठा दूध पहुँचाए वाला के, ताड़ी बेचे वाला के, 1500 रुपया महीना कमाए वाला के, दो दो बच्चा वाला के साथ, नक्सल क्षेत्र के, नक्सलाइट, उग्रवादी, क्रिमिनल, ऐसा लड़का अलवा पागलपन के हद तक पढ़ल हो आ पास कर लो, बन गए, बन गए। और कोनो कोनो के लगल देखे से कि एकरा कौन रोकते ही हो, वाह, उ साला बन गल। और जो लड़का खूब मेहनत करके मेहनत कहीं ना कहीं कसर कर रह गल, उस साला इस सिस्टम के कहीं ना कहीं से शिकार हो, काहे कि कहीं ना कहीं धुआं वो ये निकला है, आग लगा, तो आग लगा। तो मैट्रिक के शुरू कर मैट्रिक में देखल कि कुछ कहाँ से काटी काटी हो, पूरा अंतर्राष्ट्रीय स्तर पर हम लोग ख्याति प्राप्त कर लियो मैट्रिक वाला परीक्षा में। महानुभाव रूबी राय वाला, हाँ रूबी राय वाला, हाँ हाँ। तो ओकरा बाद ई होल, ओकरा बाद फिर इंटर स्तरीय 7 साल पर परीक्षा होल। सबके एक एक सप्ताह पहले सबके क्वेश्चन मिल गलो भैया। हम टीवी पर करीब बहुत होल। ओकरा बाद फिर 7 साल बाद परीक्षा होल, फाइनल रिजल्ट ना होल। दरोगा के 17 17 14 में होल, 17 17 19 2446 सिपाही जितना है ओकर क्वेश्चन के वायरल होने के खबर हम सुन ली। चूँकि चकचुक मोबाइल अभी कोरोना में रख लियो है, ओकर पहले हमर मोबाइल जो हमें 94 318 88 88 3 वो मोबाइल हमारे पास हो फुर्सत है मोबाइल डेंजर डेंजर चीज मोबाइल में होगा भाई, अच्छा भी चीज़ हो खराब भी चीज़ हो, हमारा देखो बाप रे बाप ये बहुत खतरनाक। तो ओकरा बाद हम देखो क्वेश्चन कोई ना कोई रैकेट में है, हम दिल के बतावा बड़का मार्केट है, लेकिन बहुत बड़ा सब चीज के क्वेश्चन में आउट करता है। कोई बहुत बड़ा शक्ति एकरा पीछे हवा जो अब बाकी जो हम लोग देखा ही हो ना वो समझ कि 54 अठन्नी है रुपया कहीं और आ उ व्यवस्था पर जब हमनी के मुखिया कौन हथन अभी नीतीश जी, हाँ इ ना रहतन तो तेजस्वी जी रहतन, कोई ना कोई लोग रहतन, हमने तो रहते ना ना जी। तो इ लोग मुखिया तो मुखिया के कम से कम इतना विश्वास करे के चाहे कि तू विकसित बिहार बनावे के सपना देखा ह, विकसित भारत बनावे के सपना देखा ह, सुशासन बाबू के नाम से तू अपने पहचानल जा, परीक्षा में होते कि सुशासन बाबू के नाम से कौन जाना जाता, तोरे नाम से तो, हाँ जी। तो भाई हाँ जी। मुझे थोड़ा कुछ आंसर करेगा। हाँ जी। तो तू माननीय मुख्यमंत्री जी तू कुछ ऐसा कर कमाल हाँ। कि हो जाए धमाल, क्योंकि बच्चे से मैं मिल रहा हूँ और हजारों हजार बच्चों से मिल रहा हूँ, और वैसे वैसे बच्चे भी हमारे पास आते हैं जो माँ का कहना जमीन गिरवी रख कर आते हैं और हमारे पास पढ़ रहे हैं। अगर उनका नहीं होता है तो निश्चित रूप से एक असंतोष की नई धारा निकलेगी। असंतोष की धारा विभिन्न स्वरूप और रूप में होती है, कौन सी परिस्थिति पैदा कर दे कोई नहीं जानते भैया। हम तू लोग के बोल देंगे अगर 8 लाख फार्म भरा है अगर हमें 50,000 लड़का केवल जाति या पार्टी भूल के अगर पटना के गांधी मैदान में जुट गल वो दिन व्यवस्था बदल जाते, लेकिन जातीय पार्टी छोड़े के पड़ती। इस तरह फेसबुक और ट्विटर पर दिस this that बहुत बड़ा सेटर है, तो फलाना है तो ढेकाना है तो है ही है तो हऊ है। फेसबुक और ट्विटर पर से आंदोलन होता है, ये तू फिल्म सत्याग्रह तो सनक मिला है, अब होता साला पूरा व्यवस्था जाने पर ये धांधली हो है। एकरा खातिर सरकार के आगे आवे के चाही, काहे सरकार अगर जाग जतो तो निश्चित रूप से गलती ना होत हो। शराबबंदी पर शराब रोके पर जितना तू मेहनत कर लो, हाँ जी, उतना तू मेहनत तू कर दो बच्चन के भविष्य ओकर चारों आना ना कर ले थी ना हो एजुकेशन सिस्टम पर तो कर दे, चारों आना कर दे तो गरीबन पढ़ जिए सब, गरीब पढ़ियन से उहे बिहारी कहलियन सब, उहे भारत बनइयन सब। हां एकदम ई ना कि चकचकवा जो होनी होता तो फुहा होता जॉन बेबी जॉनसन तेल लगा के उपलल हो तो कड़ुआ तेल से जेकरा में रगड़ले ना उहे देश के सेवा करते। तो ई मामला में हम तोरा से पूरी तरह सहमत हो, हम बच्चन के साथ ही हो। अगर बच्चन सब पूरा ईमानदारी से लड़ी सब, लेकिन पढ़े वाला का भी रिजल्ट हो गई एकरा में कोई ई नहीं, बहुत पढ़े वाला फेलो कर जाए एकरा में कोई मत है जो सिस्टम के दोष है। जब फेल होते वो संघर्ष करते अगला बार निकलते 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 कल कल, लेकिन खाली संघर्ष ना करना है। हां ये आंदोलन वाला जो बात है, अगर न सुधरा है सरकार, हाँ, तो एक तरह से जब भगत सिंह आज तो शहीद दिवस है एकदम बिल्कुल, हाँ, तो आज के दिन मतलब प्रेरणा लेना चाहिए। हाँ, युवा ही कर सका है, जवानी ही बदल सका है, जवानी बदल सका है। देखो हम ई उम्र के हो गए, 44-45 साल की उम्र हो, 45-44 साल जनवरी फरवरी मार्च मार्च हो ना, 3 महीना फिर तो 2.5 महीना, ई उम्र में हम अपना के जवान समझाइबो तो तू जवान करके बात कर। एक व्यापक अहिंसात्मक क्रांति के आवश्यकता है जेकरा में केवल हमनी के अपन अधिकार के मांग करे के है बस, आ सरकार के कर्तव्य केवल है कि हमार अधिकार दे दे। तू जब तक ना दब तब तक हम खड़ल रहबै, हमार अधिकार दे दे। रोटी कपड़ा मकान, स्वच्छ वातावरण, स्वच्छ कदाचार मुक्त परीक्षा, ओ एम आर सीट का जो कार्बन कॉपी है वह बच्चों को मिलना चाहिए। होम सेंटर देने पर रोक लगना चाहिए। जैमर की नाटकबाजी छोड़कर पूरा तरह से सिस्टम बनाए, क्योंकि साइबर में हम लोग कहते हैं कि भारत में दूसरे पोजीशन पर बिहार है। मेरे बहुत सारे पुलिस अफसर बच्चे साइबर सेल में हैं, वो बोलते हैं कि दूसरे नंबर बिहार में जो गर्व होती है। तो बच्चों को ये अच्छा से परीक्षा लें, टाइट से लें, आपको होम सेंटर देना छोड़ दें, जो आंसर वो मारते हों उसका कार्बन कॉपी दे दें, और जो आंसर बनाए हैं उसका आंसर शीट जारी करें, स्वच्छ परीक्षा लें। बच्चों में बहुत उबाल है, बच्चों में बहुत उबाल है। मगदी बॉयज दो ऐसे व्यक्तित्व हैं हमारे सामने आज बैठे हुए, इनके बारे में मैं क्या बोलूं, आप लोग जानते होंगे कि ये लोग केवल घटना का विश्लेषण नहीं करते हैं, घटना के निराकरण हेतु एक मार्ग के को प्रशस्त करने का भी कार्य करते हैं। और मैं बता दूँ कि एक व्यापक आंदोलन की जरूरत है। लेकिन यह व्यापक आंदोलन बम से, बारूद से, पिस्तौल से हो वह संभव नहीं है। नहीं है। यह व्यापक आंदोलन संभव है तो पढ़ाई से, और कलम किसी के बाप की बपौती हुआ करती थी, आज कलम किसी के बाप की बपौती नहीं है। जो पढ़ेगा वो बढ़ेगा, आज जो पढ़ लेगा तो बढ़ लेगा, आज जो बढ़ जाएगा तो फिर बिहार को और भारत को महान बनाने से ना कोई रोक सका था ना कोई रोक सका है। इसलिए माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी या जो भी सिस्टम बैठे लोग हैं, तमाम लोग से हाथ जोड़कर एक पागल विधर्मी गुरु एम रहमान, हमनियो हमनियो हाथ जोड़ के- हमनियो का नहीं। रहमान, पत्नी अमिता कुमारी, बेटी अदम्य अदिति, बेटा अभिज्ञान अर्जित, पत्नी अमिता कुमारी धर्म हिंदू, बेटी अदम्य अदिति धर्म हिंदू, बेटा अभिज्ञान अर्जित धर्म हिंदू, मतिउर रहमान खान धर्म mix vegetable, I don't care. तो अगर मैं भारत का हूँ तो इतनी विनती और अपील करने का अधिकार मैं रखता हूँ। माननीय नीतीश जी, माननीय मुख्यमंत्री जी, आप एक बार कदम उठाइए, अक्खा बिहारी युवा आपके साथ होगा, लेकिन बिहार के गरीब अनाथ असहाय लोगों के साथ अत्याचार होना बंद कीजिए। सिस्टम में जंग लगी हुई है, और साथ ही साथ एक हमारे मित्र जो बहुत बड़े पद पर हैं, उनका कहना है कि उस जड़ लगे हुए सिस्टम में ब्रिज को सुखाना हो तो उसमें मट्ठा डालना चाहिए, तो करप्ट को हटाना हो तो साम दाम दंड भेद येन केन प्रकारेण पीत वात कफ संपूर्ण विधि अपनाना चाहिए, और वह विधि विधायिका से ज़्यादा और योग नेतृत्व से ज़्यादा कोई ना कोई उठाया है ना उठा सकेगा। इसलिए बढ़ाइए कदम, यह भिक्षावृत्ति है, मेरी भिक्षावृत्ति है, भिक्षावृत्ति है। मगदी बाज के सामने मैं भिक्षा मांग रहा हूँ कि क्वेश्चन पर रोक। भारत के परंपरा रहले है कि भारत में गुरु कभी भिक्षा न मंगलथिन, जब मंगलथिन तो गुरु दक्षिणा मंगलथिन। और ये दुर्भाग्य आ गलो आज भारत के कि भारत के गुरु भारत में आज भिक्षा मांगते हथुन, भिक्षा- गुरु दक्षिणा ना मांगते हथुन। कैसे भारत विश्व गुरु बनते? अब तोहनी के ठाने लाहो कि भारत के विश्व गुरु बनाई माहू कि सरकई माहू। काहे कि ना भारत में जहाँ यह रिवाज है सर, वहीं भारत में यहू रिवाज है कि जब भिक्षा में न मिलले 5 गांव तब पांडव कहलथिन कि अब होते समर, महासमर, हाँ, महासमर। हाँ, ई सही बोल हाँ। तू, इसे बोल। त शांति के मार्ग पर सबसे पहले भगवान चला भी चलबे कराथिन कि पहले शांति कायम हो जाए, हाँ। मान जाए। मान जाए। ना मानला पर तो गांडीव के टंकार गूंजाए। और वो तो बात की बात है, जब व्यवस्था बदले पर हाँ। ज्यादा लोग जुड़ जाते, निश्चित रूप से 50,000 लड़का जो जातीय धर्म के त्याग के अगर पटना में आ जाते हो और सब कहते हो कि गुरु जी हमार अधिकार चाहिए, तो हम बोलते कि तू लोग जाति त्याग दिले, बोलते हो हाँ, धर्म त्याग दिले, बोलते हो हाँ, बाकी झंडा में कोची ले ले तो बोलते हो तिरंगा, तो हम चल पीछे ना ना भगवत नाथ बजरंग बली कसम खो, मियाँ हो तो बोलो अल्लाह कसम खो, और धरती माता कसम खो, गाय कसम खो, प्रकृति कसम खो, अगर तोरा पीछे ना भगवत बोलते हो ना, तो 50 से अगर भारत में हमने बिहार में गांधी मैदान से अगर चल दिलू ना तो पूरा बिहार के लेकर चल जाएगा सब, हाँ। काम चल देता है। है ना, बिहार के लेकर चल जाएगा सब। हाँ। लेकिन हमरा लगा हो कि तोर वीडियो के जैसन जैसन आदमी देखो सब्सक्राइब ना करे उसका बात है, हाँ। ओकरा पर मत जाइए। अच्छा। ना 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 ना, ओकरा पर मत जाइए। बहुत जैसे जैसे हाँ ना ना देख कर खाली ना से तो तोरा वीडियो बहुत आदमी देखो, तू लोग के हम बता दी हकीकत बहुत आदमी देखो, तो वो तो देखो देख निश्चित देखो। हमारा लोग समझता है कि पगला है, हमारा नहीं समझता है कि पगला नहीं, पागल आदमी चाहे पागल आदमी तो पगला नहीं फोन करता है। हाँ जी। हम कहलियो ना वो शेर बार बार कहते हैं कि दीदार की तमन्ना हो गालिब, दीदार की तमन्ना हो गालिब तो नजरें गड़ाए रखना, क्योंकि दुपट्टा हो या तकदीर सरकती जरूर जरूर है। क्या बात। तो निश्चित रूप से आंदोलन उतना उग्र हो उससे पहले सरकार का यह परम कर्तव्य बनता है कि संभाल जाए, सिस्टम सुधार कि दे। सिस्टम को सुधार दे, क्योंकि गुरु होने के नाते मुझे पता है कि बच्चों में जबरदस्त असंतोष है, आक्रोश है, आक्रोश है, इसे राजनीतिक रूप देने का प्रयास न किया जाए। बच्चों की सारी जो वास्तविक अधिकार है वह दिया जाए, और सबसे पहले क्वेश्चन वायरल होना बंद किया जाए। साला टेंशन हमारा बीच हो जाता है। गुरु रहमान जी हथिन कितना दरोगा के बना देलथिन, कितना IAS IPS इनकर छात्र सब देश में, प्रदेश में, समाज में, बिहार में सेवा दे रहलथिन है। लेकिन आज जे भी धांधली व्याप्त है ओकरा पर सर से जानना चाहले, मार्गदर्शन चाहले, बहुत बढ़िया से मार्गदर्शन देलथिन है सर, बतैलथिन है कि का हो सका है ना हो सका है। छात्र से भी अपील केलथिन है, सरकार से भी अपील केलथिन है, और अपने भी हर संभव मदद करे लगी एनी टाइम खड़ा रहथिन, ई भी आश्वासन दे देलथिन है। आश्वासन का दे देलथिन है जे कहथिन जे करा करबै करबै करबै। हाँ, काहे कि हम बहुत टीचर देखली हम, देखली कि कोई बिहारी टीचर है, कहा है ना कि बिहार के टीचर बड़ी बढ़िया हुआ है, कोई बिहार के टीचर हुआ है, कोई कहा है कोटा के टीचर हुआ है, कोई दिल्ली के टीचर हुआ है। पहला बार आज हम जीवन में एगो हिंदुस्तानी टीचर देखली कि हिंदुस्तान के बारे में सोचा हथिन, हिंदुस्तान के तिरंगा, हिंदुस्तान के संविधान ही इनकर गला में पिरायल रहा है, अंदर में, हृदय में, कि हाँ यही हमार धर्म है, यही हमार जात है, एकरे लिए मरना है, एकरे लिए मार भी देना है। ई देशभक्ति के जज्बा गुरु रहमान से हमनी के मिल है तो हमनियों के मिल जाओ, यही हम भगवान से दुआ करे ही। बाकी जितना भी दरोगा अभ्यर्थी हथिन सब वीडियो के शेयर करथिन ताकि गुरु के जे भिक्षा मांगलथिन है सरकार से, वो सरकार तक पहुंच जाए आवाज इनका कि ना तू सब ठीक करते हो, सिस्टम के बदलहूँ कैसू करके कदम उठाऊं ना तो कहीं गुरुदेव कदम उठेलथुन तो इनकर पीछे कितना कदम उठ हाँ, जेतै। फिर का फिर जब आप फिर उखली में तो फिर मौसल कितना मोटा कितना छोटा कर लेना। हाँ भाई, ताकि एक ना एक दिन तो मरे के ही हो। हाँ भाई, अब मरने मरे से तो डरना है नहीं। काय तो डरना। जब मरना ही सत्य है, जब ठानी लगा कि मरना ही है, हाँ तो चल तो फिर का सिस्टम, का रूल रेगुलेशन, का लॉ, का अरे मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन, ऐसी बातों से क्या घबराना, जहाँ कल क्या हो किसने जाना। ये तू ना जाना है नीतीश जी कि कल का हो जी तो अब ये चेत जा। सब जे भी सरकार में बैठल हैं, विधायक सुन रहे हो, मंत्री सुन रहे हो, विपक्ष सुन रहे हो, विपक्ष सुन रहे हो, सब मिलकर तैयार हो जाइए व्यवस्था को बदलने के लिए। काहे कि आपका वक्त बड़ा नजदीक है। हाँ, अभी भी संभल जाइए, काहे कि घड़ा में बस थोड़ा सा जगह बचा हुआ है, कहीं भर गया तो बड़ा दिक्कत हो जाएगा, सबसे पसार ये तो। काहे कि अहिंसा के शक्ति आप जानते हैं अंग्रेज के भागने पे मजबूर कर दिया था। तू तो बिहारी ना हो, मुझे कम से कम ज्यादा ज्यादा तो कुछ हूँ आसपास के इलाके। और शक्ति गांधी जी यहीं से आके लिए थे, चंपारण बुला गया का। तो फिर हर हर प्रकार के क्रांति के उद्गम स्थल रहा है भाई बिहार। तो ऐसा ना हो कि जयप्रकाश नारायण वाला आंदोलन दोहरा दिया जाए। तो आप लोग जल्दी से जल्दी इनका जो विनती है उसको स्वीकार करिए। हम तो कहेंगे कि गुरु दक्षिणा दीजिए, गुरु हैं, भिक्षा दक्षिणा दीजिए, भिक्षा कर मजबूर नहीं कीजिए। ऐसा कर सकते हैं, हाँ ऐसा कर सक। हमरा पता है कि नीतीश बाबू चाहतन तो ऐसा हो जाते। काहे कि नीतीश बाबू के शुरू वाला 5 साल वाला पीरियड जब हम देख लियो ना भाई, तो हमारा लगभग 5 साल वाला शुरू पीरियड की जब भी नीतीश जी के भाषण, तो हम आत्मा के बात बोले, हम कोई पार्टी के प्राथमिक सदस्य भी नहीं, दधीची दे दान के मेंबर हुआ, वर्गीय मेंबर हुआ, पूरा संपूर्ण शरीर दान कर दिली हुआ। कोरोना के पहला ट्रायल हम ही कर लियो, तो पते हो। तो नीतीश जी तो लगे कि कोई बोला है एकदम लगे कि यार तो मॉडर्न अजय देवगन है। हाँ, लेकिन ओकरा बाद का हो गई पते ना चले गई बा। धीरे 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 10 किलो दूध दे वाला गयवा था, आज एक पौ आधा किलो दूध चला। वो लगा है कि कुछ एक बार जागो। विनती ही हमार, विनती हमार बचपन के, हम फूल के बदले फूल चाही, क्रांति कलमे से होते ही। तू जब हूँ तो गरीब अनाथ असहाय दिव्यांग सबके इंसाफ मिल जाते, ना तो बाद में तो कुछ ना कुछ परिवर्तन प्रकृति के शाश्वत नियम है। हाँ, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। और जितना भी दरोगा अभ्यर्थी हो गालिए देखे, एक सेव करिए लोग, मगध और मिथिला भोजपुरी मत देखिए लोग। एक तोरा व्यवस्था पर बहुत बड़ा चोट हो। जितना दरोगन दरोगन लोग है, इंस्पेक्टर हो गया है, सीपीओ सीपीएफ वाला है, डीएसपी लोग हैं, आईपीएस महोदय लोग हैं, बड़े बड़े अधिकारी हैं, जितने मेरे एसडीओ हैं, जितने हमारे हमारा नाम सुने हैं, वो लोग सेव कीजिए। क्योंकि आज का वार्तालाप से मुझे लगा कि मैं जितना चिल्लाता हूँ उसका एक बहुत बड़ा आधार यह था। दोनों मगधी वाइज विश्वा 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 युगल किशोर युगल किशोर युगल किशोर, तीन गो बताहुआ अगर मिल गल बा 3 इडियट तो कुछ कुछ हो जाते। इसलिए जय हो प्रभु, जय मगध, जय बिहार, जय हिंद जरूर हो जाए। जय हिंद, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। शेयर करिए लोग, लाइक करिए जरूर।